नूर वारो आयो आ नूर खणी आयो आ नूर खणी आयो आ सजे आलम में ई ॾिसो कहिड़ो नूर छायो आ। सोशल मीडिया जा नाज़रीन, अॼु असीं हिकु शख़्सियत जे घर में मौजूदु आहियूं। ही शख़्सियत उहा आहिनि जेकी बैनुल अक़वामी मुबल्लिग बि आहिनि ऐं सोशल मीडिया ते इन्हनि जी काफ़ी व्यूअरशिप बि आहे अल्हम्दुलिल्लाह। उहा बाकमाल शख़्सियत हर दिल अज़ीज़ रुकन शूरा अब्दुल हबीब अत्तारी साहब। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह ठीक है अल्हम्दुलिल्लाह। अब्दुल हबीब अत्तारी खां भई अर्ज़ु आहे जेकी असीं जेकी बि सवालात कयूं तव्हां उन्हनि जो कोशिशि करे सिंधी में जवाबात इनायत फ़रमायो। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। जज़ाकल्लाह, आप हमारे घर आए। पहले मैं उर्दू में चंद जुमले कह दूँ कि सिंधी मेरी मादरी ज़बान नहीं है, तो मैं शायद सिंधी बोलने जाऊँगा तो कुछ मिस्टेक्स करूँगा, तो उससे मुझे माफ़ कर दीजिएगा। चूँकि मैं मेमन हूँ और मैं कोशिश करूँगा कि मेमनी और सिंधी काफ़ी क्लोज़ है, तो आउं ट्राई करनो कि मेमनी ने सिंधी जो मिक्सचर बयान करे ॾियां ताकि तव्हांजा जेतिरा भी नाज़रीन आहिनि उनखे समझ अची वञे। तो इंशाल्लाह अॼु पाण जो गुफ्तगू करना है इंशाल्लाह वो इंशाल्लाह कोशिश कंदे कि सिंधी ज़बान में ॻाल्हि करां। ऐं के पंहिंजी पूरी टीम के वेलकम करा तो कि असांजे घरे आवी आहे। अल्लाह के जज़ाए ख़ैर अता फ़रमाए। सही माशाल्लाह, तव्हांजा मुख़्तलिफ़ मुल्कनि में सफ़र थींदा आहिनि ऐं माशाल्लाह मुख़्तलिफ़ ॿोलियूं ॻाल्हाईंदे असीं तव्हांखे ॾिठो आहे। माशाल्लाह मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में तव्हां नात बि रिकॉर्ड कराईंदा आहियो, त असांखे थोरो इन हवाले सां आगाह कयो त माशाल्लाह तव्हांखे केतिरियूं ॿोलियूं अचनि थियूं ऐं केतिरी लैंग्वेजिस में तव्हां जेको आहे सो ॻाल्हाए सघो था। असल में आऊं ये नथो चई सघां कि आऊं बहु वधारे लैंग्वेजिस के जाना थो या ॿोलीअ खे जाना थो। मसलो ये है कि असांजो हिकिड़ो सिलसिलो आहे ज़हनी आज़माइश, मदरी चैनल ते लाइव थिए थो। उन सिलसिले में हिकिड़ो सेगमेंट हुयो उम्मत के रंग ज़हनी आज़माइश के संग। तो उन सिलसिले में असां ट्राई कंदा हुआ कि मुख़्तलिफ़ लैंग्वेजिस मुख़्तलिफ़ ॿोलीअ जा की न की मुख़्तसर जुमला मदनी फूल बयान करूँ न उन जी ज़बान में नात पढ़ूँ। तो अल्हम्दुलिल्लाह उन जी प्रैक्टिस करनो हुए ने उस ज़बान में कोई ना कोई सेगमेंट करी गिंदा हुआ। तो असां ई नथा चई सघूं कि भई बहु वधारे लैंग्वेजिस अचनि थियूं, उन जा की न की अल्फाज़ या की न की जुमला या की कलाम जा की अशार अचनि था अल्हम्दुलिल्लाह। तो ऑल टुगेदर 20 से 25 लैंग्वेजिस के असां उन पे कवर करी आया। पाकिस्तान जी भी लैंग्वेजिस हुयूं ने इंटरनेशनल लैंग्वेजिस भी हुयूं ने अल्हम्दुलिल्लाह। अगर स्पीकिंग के हवाले से चुनूं चाहियो था तो उर्दू थी हुई, मेमनी ज़बान मुंहिंजी पोते जी ज़बान आहे, पंजाबी आहे, सिंधी आहे, हीअं इंग्लिश आहे। तो ये 4-5 ज़बानूं अहिड़ियूं जिन में की न की गुफ्तगू करी। माशाल्लाह माशाल्लाह, यू कैन स्पीक इंग्लिश एज़ वेल। अल्हम्दुलिल्लाह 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 जी माशाल्लाह। ऐं छो जो सोशल मीडिया सिंधी जो असांजो प्लेटफॉर्म आहे, काफ़ी सिंधी इस्लामी ॿाहिरि ऐं स्पेशली सिंध खां माण्हू असांखे ॾिसंदा आहिनि। त माशाल्लाह सिंध में तव्हांजो सफ़र रहंदो आहे, त सिंध जो कहिड़ो शहर आहे जेके तव्हां घणो लाइक कंदा आहियो? आउं त रहियां थो सिंध में, आउं सिंधी माण्हू आहियां। सिंध में पैदाइश थी आहे, कराची सिंध आहे। तो अल्हम्दुलिल्लाह सिंध में ई ज़िंदगी ऑलमोस्ट वधारे गुज़रे थी। तो सिंध जे तक़रीबन शहर में ट्रैवल थियो आहे। सिंध औलिया कराम जी सरज़मीन आहे, सिंध जी धरती बहु मिठी धरती आहे, ॿोली बि बहु मिठी आहे ने। लेकिन चूँकि मुंहिंजी पैदाइश कराची में थी आहे, असांजो दावत इस्लामी जो मरकज़ हेॾा आहे, दाता अमीर अहले सुन्नत असांजे पीरो मुर्शिद हेॾा रहनि था। तो कराची वधे से वधारे प्यारो आहे माशाल्लाह अल्हम्दुलिल्लाह। ऐसे मज़ारात औलिया ते भी तव्हांजो वञणु थींदो आहे माशाल्लाह सिंध में अहिड़ी जेका मज़ार जेके तव्हांखे काफ़ी रूहानियत महसूस थींदी हुजे, तव्हांखे काफ़ी उते वञण जो दिलि कंदो हुजे, वो कमेंट। फ्रॉम माई चाइल्डहुड, बचपन से ही जो मज़ार थे सिंध में काफ़ी वधारे उन्होंने थियो। वो मुझे वालिद साहब साथ जो है वालिद साहब गॾु सैयदना अब्दुल शाह साहबी रहमतुल्लाह ताला ठट्टा शरीफ में। तो वो चूँकि कराची से करीब भी आहे ने उनजा माशाल्लाह काफ़ी रूहानियत अल्हम्दुलिल्लाह मिले थी ने माशाल्लाह। जुमेरात नौ चंदी जुमेरात पछे उनके बाद अॻियां हलो तो जमील शाह दातार रहमतुल्लाह ताला अलैह। पछे पा अगर हिन तरफ़ हलूँ तो सखी अब्दुल वहाब शाह हैदराबाद में, और अॻियां हलो तो लाल शहबाज कलंदर अल्हम्दुलिल्लाह रहमतुल्लाह ताला। तो मज़ारात औलिया तो कमाल है। मकली में वनो तो माए मकली के साथ जो इतराबदी मज़ारात आइन। तो सिंध तो अल्हम्दुलिल्लाह मदीनतुल औलिया है। हाँ, शाह अब्दुल लतीफ़ बिठाई रहमतुल्लाह ताला अलैह। पछे हेॾा अगर कराची में ॻाल्हि करो तो अच्छा कराची में काफ़ी फेरी जो है ना इन तरह की डिस्कशन थी थी कि साइक्लोन अची रही है, तो तूफ़ान अची रही है। तो अहले कराची मुतमईन हूंदा कि एवरी पार्ट ऑफ द सी, एवरी पोर्ट ऑफ द सी, हर जगह ते समंदर के किनारे ते औलिया कराम मौजूद आहिनि। हज़रत अब्दुल्ला शाह गाज़ी क्लिफ्टन ते आहिनि, तो जनाब केमाड़ी ते गाइब शाह बाबा आहिनि, मनोड़ ते यूसुफ शाह बाबा आहिनि। तो अल्हम्दुलिल्लाह मज़ारात औलिया जो इन समंदर के किनारे ते मौजूद आहिनि ने। असांजो अल्हम्दुलिल्लाह यक़ीदो आहे कि औलिया कराम जी बरकत से अल्लाह करीम कराची के तूफ़ान ने इन तरह की चीज़ों से बचाए। अल्हम्दुलिल्लाह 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 स्पिरिचुअली प्रोटेक्टेड। यस अल्हम्दुलिल्लाह।
साईं सिंधी माण्हुनि जे हवाले सां तव्हां छा सोचींदा आहियो, तव्हांखे कीअं लॻंदा आहिनि सिंधी माण्हू? एक्चुअली मुंहिंजो पोते जी बि ज़मीनूं सिंध में आहिनि, तो आउं सिंधी माण्हू से काफ़ी क्लोज़ आहियां ना, उनखे बहुत क्लोज़ ॼाणा थो, तो आउं नारा तो वेरी हम्बल, वेरी पोलाइट, डाउन टू अर्थ, मिठा लोग आहिनि, शरीफ लोग आहिनि। ग़लत लोग हर कौम में हुअनि था, लेकिन फॉर फ्यू पर्सन, चंद लोगों की वजह से मां पूरी कौम के जो है ग़लत नथा चई सघूं। बट अनफॉर्चुनेटली हिकिड़ी चीज़ जो मूंखे काफ़ी दुख थिए थो कि इन उन दुख जे बाद ये एहसास थिए थो कि दावत इस्लामी जो पांखे सिंध में कम वधाइणो खपे, लेकिन सिंध जा लोग दीन के हवाले से, जो ख़ास तौर ते इंटीरियर सिंध जा लोग आहिनि, उनमें इलिटरेसी काफ़ी है, पांखे उनखे दीन सिखाइण जी ज़रूरत है, नमाज़ पढ़ाइण जी ज़रूरत है। तो इंशाल्लाह उम्मीद है तो जैसे पंहिंजा सिंधी माण्हू नारी रहिया हुआ तो नमाज जी पाबंदी कनि, गुनाह से बचन, फजूल कम में वक्त ज़ाया करण जी बजाय इल्म दीन हासिल करन, तो इंशाल्लाह अल्लाह पाक और बरकत अता फरमाए। तव्हां पंहिंजे पीरो मुर्शिद सैयदी अमीर अहले सुन्नत सां केतिरी मोहब्बत कंदा आहियो? वो शख्सियत जो तव्हांखे बदली हुजी हुए, वो शख्सियत जो तव्हांखे इश्क रसूल अता की हुए, वो शख्सियत तव्हांखे मदीने जो रस्तो ॾेखारी हुए, वो शख्सियत जो तव्हांखे मॉडर्न लाइफ से सुन्नत वारी लाइफ अता करे ॾिनी हुए, एतिरा एहसानात जिन जा हुन, उनसे केतिरी मोहब्बत थी सघे थी। अल्हम्दुलिल्लाह दिलो जान से मोहब्बत है, ही इज़ माई आइडियल ने। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह उनजे सदके मूंखे भी नेक बनाए, उनजे साथ जन्नत में दाख़िलो भी नसीब फरमाए। साईं असांखे पंहिंजे पीर जी मोहब्बत हासिल करण लाइ, पंहिंजे पीर जी कुर्बत हासिल करण लाइ छा करणु घुरिजे? पीर जी रिज़ा वारा कम कियो न। अल्हम्दुलिल्लाह अमीर अहले सुन्नत ऑलरेडी अनाउंस्ड, ऐलान किए चुके हैं कि जो भी मुझो मुरीद चाहे तो कि वो मुझो फैज़ वधारे हासिल करे, वो दावत इस्लामी जो वधिक करी कम करे। तो दावत इस्लामी जो अगर पर कम करना है इंशाल्लाह, वो भी दीन जो कम है, एक्चुअली दावत इस्लामी जो कम भी इस्लाम जो कम है, अल्लाह रसूल जी ॻाल्हियूं आहिनि। तो ऐं दावत इस्लामी जो कम के ना इंशाल्लाह अमीर अहले सुन्नत जो फैज़ान भी तव्हांखे नसीब थिए। अॼु साईं जिन खां ॿुधणु चाहींदासीं त मदीने पाक सां तव्हांजी मोहब्बत ऐं मदीने पाक सां तव्हांजी मुनासिबत छा आहे? हाय हाय मदीना इसलिए अत्तार जानो दिल से है प्यारा कि रहते हैं मेरे आका मेरे दिल भर मदीने में। मदीने से मोहब्बत ना होए तो ज़िंदगी केड़ी है। मदीने के बग़ैर न ज़िंदगी जो रंग आए, न ज़िंदगी जो मज़ो आए। सरकार अलैहिस्सलाम मदीने में आइन, नबी पाक अलैहिस्सलाम फरमाइन था, मन ज़ारा क़ब्री वजबत लहू शफ़ाअती, जो कोई मुझे रोज़े जी ज़ियारत कंदो उन्हनि मथे मुझी शफ़ाअत लाज़िम वाजिब थी वञंदी है। एंड आउं सॼी दुनिया घुमियो आहियां रशीद भाई, ऑलमोस्ट 60 कंट्रीज़ वियो आहियां, तक़रीबन बदे बर आज़म अकड़े आधे बर आज़म जे अलावा वियो आहियां। फ्रॉम सॼी दुनिया घुमण जे बाद ये नतीजो मिलियो है कि मदीने जहिड़ी जगह कोई ना है। वाह, जो मदीने में सुकून आहे, जो मदीने में बरकत आहे, जो मदीने में राहत आहे, सुभान अल्लाह। घणी चीज़ूं अल्फाज में बयान नथी थी सघनि, मदीनो महसूस थिए थो, मदीनो बयान नथो थिए। मदीना ने मक्का पाक में उन त तव्हांजे क़ल्ब बतारनो तव्हां किथे आयो। ये फ़ज़ायूं, ये हवायूं, ये जो कैफ़ियात आहिनि, इट्स स्पीचलेस। इस्लाम बंदो बयान नथो करे सघे। बस अल्लाह पाक बार बार मदीने पाक जी हाज़िरी अता फ़रमाए, पाक पंहिंजो आख़िरी वक्त भी उथे ही गुज़रे ने। अल्लाह करे कि मौत मदीने पाक में मेरे ईमान व आफ़ियत वारी ने जन्नतुल बकी मदफन नसीब थी वञे। तो अल्लाह करे कि जो है अभी जो लफ्ज़ चया कि मुनासिबत करो है, मुनासिबत तो ये है कि गदाए मदीना, फ़कीर मदीना, मुश्ताक़ मदीना अल्लाह नसीब करे दिए। अल्लाह इश्क़ मदीना नसीब करे ने। असल चीज़ ये है कि याद आती है मुझे अहले मदीना की वो बात, ज़िंदा रहना हो तो इंसान मदीने में रहे, बन के सरकार का मेहमान मदीने में रहे। अल्लाह बस मदीने जी ज़िंदगी ने, मदीने जी बाईमान मौत नसीब फरमाए। अच्छा साईं, असांखे इहो ॿुधायो, सोशल मीडिया सिंधी जे नाज़रीन खे तव्हां इहो ॿुधायो त तव्हां दावत इस्लामी में कॾहिं आया ऐं कीअं अचणु थियो तव्हांजो दावत इस्लामी में? एक्चुअली आई एम सो लकी दैट फ्रॉम माई चाइल्डहुड, बचपन से ही अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजा वालिद साहब जो अल्लाह उन्हें जन्नत नसीब करे, वो अमीर अहले सुन्नत जा अव्वलीन दोस्ते में से हुआ बिफोर दावत इस्लामी बनी ना हुई। 1980 में अमीर अहले सुन्नत जो क्लोज़ थी विया मुंहिंजा वालिद साहब। तो जॾहिं दावत इस्लामी बनी तो मुझी एक्चुअली पैदाइश 1974 जी है। तो आऊँ तकरीबन 7 वर्ष जो हुए जॾहिं दावत इस्लामी बनी है। तो बचपन में ही वालिद साहब मूंखे साथ गिनी वञा हुआ अमीर अहले सुन्नत जी बारगाह में। तो उते नातू भी थींदी हुयूं, उन बयानात भी थींदा हुआ। तो आऊँ नंढो हुए, आऊँ सुम्ही वञो हुए उते इज्तिमा में, आऊँ सुम्ही रहंदो हुए, लेकिन उन मूंखे कंटिन्यू गिनी वञा हुआ। अल्हम्दुलिल्लाह पछी ऐं चई सघो था कि तव्हां चई सघो था कि फ्रॉम जॾहिं आऊं होश संभालम, मूंखे जॾहिं सम्झी करो कि चीज़ूं समझ अचण लॻियूं, नंढपण में अमीर अहले सुन्नत जी गोद में हुए। अल्हम्दुलिल्लाह फ्रॉम दैट डे अल्लाह जी रहमत से आऊं दावत इस्लामी में या। लेकिन यकीनन जहिड़ो माहौल ऊनू खपे, जहिड़ो इंसान खे बदिलियो खपे, अॼु तक न बदिलियो है। तव्हां दुआ करो कि आऊं नेक बनी वञा, अल्लाह मूंखे इख़लास नसीब फरमाए।
अच्छा सी माशाल्लाह असां इहो बि ॿुधो आहे त तव्हां बिज़नेसमैन बि आहियो त सोशल मीडिया जे नाज़रीन खे तव्हां ॿुधाईंदो कहिड़ो बिज़नेस कंदा आहियो छा कंदा एक्चुअली जीअं आउं तव्हांखे चयुमि की असां मेमन आहियूं त मेमन तव्हांखे ख़बर आहे बिज़नेस में वधारे हुअनि था त मुंहिंजा वालिद साहब जो बिज़नेस अल्लाह जी रहमत से उन टाइम ते ई हो असांजो जो फैमिली बिज़नेस आहे उहो धागे जो बिज़नेस आहे यान असां पॉलिस्टर यान जा इम्पोर्टर आहियूं પછી बच्चा मुंहिंजा वॾा थिया तो बिज़नेस में वो भी इन्वॉल्व थी विया तो अब असां आख़िर ट्रैवल एजेंसी भी खोली आहियूं अल्लाह जी रहमत आहे अल्लाह जी रहमत से 3-4 बिज़नेस आहिनि अल्लाह पाक उनमें बहुत बरकत अता फ़रमाया निकाह जे मुतालिक़ बि असां हाजी अब्दुल हबीब साहब जे बारे में ॿुधो आहे त वाक़ई अॼु साईं खां ॿुधंदासीं त साईं जन जो निकाह बि मदीने पाक में थियो हो। जी अल्हम्दुलिल्लाह मुंहिंजो निकाह 17 रमज़ान मुबारक मदीना मुनव्वरा मस्जिद नबवी ने अल्हम्दुलिल्लाह रियाज़ुल जन्ना जे अंदरि थियो अल्लाह जी रहमत सां। अच्छा इहो ॿुधाइणु चाहींदा असांजे नादरीन खे तव्हां केतिरा दफ़ा मदीने पाक में हाज़िर? सच्ची ॻाल्हि इहा आहे कि मूंखे न आहे ख़बर ने आउं उनके काउंट भी नथो करां अल्लाह करे कि बस हाज़िरी थी नहीं रही है अल्लाह नज़र बस से बचाए बस बार बार जिक्र भी जो है ना बाज़ों का डर लगे तो कि नज़र ना लगी हुई है तो मैं दुआ कयो कि बस मेहरबानी जारी रहे खाक मुझ में कमाल रखा है मुस्तफ़ा ने संभाल रखा। आख़िरी सुवाल जेके नादरीन जे लाइ तमामु घणो दिलचस्प साबित थींदो ज़ाहिरी हुस्न ऐं पोइ एतिरनि माण्हुनि जा जॾहिं तारीफ़ी कलमात मिलनि था उन वक़्तु छा तव्हांजी नसीहत आहे माण्हू पंहिंजे पाण खे कीअं क़ाबू रखे? अल्लाह पाक असां बदे के इख़लास भी नसीब फरमाए रियाकारी से बचाए। मुंहिंजो मञणो इहो आहे कि चेहरे जो हुस्न कना दिल जो हुस्न ज़रूरी आहे। चेहरा तो घणे जा हसीन आहिनि दिल काड़ा आहिनि असांजो अल्लाह पाक दिल भी साफ़ करे उजियालो करे हसीन करे। बीजी ॻाल्हि इहा आहे कि असल हुस्न जो आहे न उहो क़यामत जे ॾींहं जो हुणो। क़ुरान चए तो उन ॾींहुं घणा चेहरा हूंदा जो चमकी रहिया हूंदा न हुननि ॾींहुं घणा चेहरा हूंदा जो सिया हूंदा। अल्लाह उन्हनि ॾींहं जी चमक उन्हनि ॾींहं जी ख़ूबसूरती उन्हनि ॾींहं जी बरकत नसीब फरमाए। उन्हनि ॾींहुं चेहरो सिया थी वञे त दुनिया जी ख़ूबसूरती केतिरो करिणो आहे। तो अल्लाह पाक करे कि ये ज़रूर आहे कि माण्हू खे दुआ करावाए अल्लाहुम्मा हसन त ख़ल्क़ी फ़हसिन ख़ुलुक़ी अल्लाह तू मुंहिंजो चेहरो ख़ूबसूरत करे ॾिने मुंहिंजो अख़लाक भी ख़ूबसूरत करे ॾे अल्लाह मूंखे भी अहिड़ो बनाए ॾिए। साईं लाल शहबाज़ कलंदर जे मुतालिक़ कुझु तक़ी लाल शहबाज़ कलंदर जे मज़ार ते अल्हम्दुलिल्लाह थोड़ा महीना पहले भी मुंहिंजी हाज़िरी थी है जॾहिं उर्स मुबारक हो तो उनजी इफ्तिताही तकरीब में भी मूंखे उन्हनि जो मौक़ो मिलियो दुआ कराइण जो मौक़ो मिलियो। इनसे पहले आउं मदनी चैनल जो कोई प्रोग्राम करम या फैज़ान औलिया तो लाल शहबाज़ कलंदर रहमतुल्लाह ताला जे सीरत मथे पूरो प्रोग्राम रिकॉर्ड आहे यूट्यूब ते मौजूद आहे तव्हांजा व्यूवर्स नारी सघनि था ने अल्हम्दुलिल्लाह अज़ीम पर्सनैलिटी माशाअल्लाह अल्लाह पाक जा बहुत वॾा वलीन अल्लाह उनजो फैज़ान पाक नसीब फरमाए। अच्छा सी माशाल्लाह जीअं तव्हां चयो त मतिलबु पंहिंजे औलाद खे तव्हां जेको अथॉरिटी ॾियो उन्हनि खे चओ त हू भले कमु कनि त ईअं पोइ तव्हांजो कमु थींदो लेकिन कॾहिं ईअं थींदो आहे त औलाद नशे में हली वेंदी आहे ऐं ॿिए जेके ग़लति रस्ते ते हली वेंदी आहे पोइ उन्ही खे कीअं मैनेज कयूं उन्ही मामले खे कीअं असीं मतिलबु सही कयूं? बहुत डिफरेंट चीज़ूं आहिनि। औलाद जी बहितरीन तरबियत वालिदैन जी ज़िम्मेदारी है। फ्रॉम चाइल्डहुड उनखे पुट जे क़रीब रखो। पाक चो त बच्चो आहे बाद में करी गिना है वो बच्चो जॾहिं वॾो थी वञे तो हथ में नथो अचे तो बचपन में उनके पुट जे क्लोज़ रखो उनकी तरबियत करो उनके सुठो माहौल ॾियो वक़्तु ॾियो उहो वक़्तु उहो आहे तरबियत जो ॾो तव्हां चयो न बूटो जो आहे जॾहिं नंढड़ो आहे तव्हां उन्हनि जी डायरेक्शन सेट थींदी आहे जॾहिं उहो मज़बूत दरख़्त बने तो हिले भी नहीं तो पिछे नहीं हिले तो ही बच्चो आहे बच्चे जी फ्रॉम द चाइल्ड जड़ा बता रहा हूँ कि मुंहिंजा वालिद साहब मूंखे चाइल्डहुड से पुट सादगिरी वञा हुआ इज्तिमा में मदनी काफ़िले में व्हेन आई मतिलबु जॾहिं यूथ में अची विया आहियो ऐं की उनजी एतिरी तरबियत थी वई आहे पछे उनखे थोड़ी अथॉरिटी ॾियो कि बेटा वे दीन जो कम करो पछे नज़र भी रखो। अब ये जो प्रॉब्लम बदकिस्मती से सिंध के अंदर प्रॉब्लम पूरे पाकिस्तान में प्रॉब्लम है तालीमी इदारे में आए नौजवाने में आए नशे की लत है अल्लाह इनसे पाबंदी के महफूज रखे। तो उनमें मेन चीज़ सोहबत है। पेरेंट्स के नारनू खपनो कि उन्हनि जो बच्चो किन जे साथ उथे तो कुछ साथ वे तो वो जब फ्रेंड्स कह रहे हैं फ्रेंड्स सर्कल अगर सोहबत सारी है कि ना अच्छे की सोहबत तुझे अच्छा बना देगी बुरे की सोहबत तुझे बुरा बना देगी। सोहबत साले तुरा साले तुनंद सोहबत ताले तुरा ताले तुनंद तो वी हैव टू थिंक अबाउट अवर कंपनी। तो अगर आए तव्हां ई नारंद आहियो कि भाई दोस्त कह रही दोस्त नमाजी आहिनि दोस्त दीनदार आहिनि तो इंशाल्लाह बच्चो भी दीनदार बनी वेंदो। तो अनफॉर्चुनेटली पंहिंजे पेरेंट्स जो इन बच्चे जब फ्रेंड्स चेक नथा करनि पाके वो पाके जो है ना गैदरिंग चेक करनी है ने पछे जे बाद ज़ाहिरनि में हुकूमत जो भी बहुत वॾो किरदार है कि हुकूमत के अल्लाह करे प्रोग्राम तव्हांजा हुकूमत जा लोग नारन के प्लीज़ इनके आई चाहियो हुकूमत चाहे तो पूरे पाकिस्तान से मुनशियात ख़त्म थी सके थी लेकिन अगर आए सप्लाई बंद करे ॾीना तो फिर डिलीवरी बंद थी वनी। अब सप्लाई अवेलेबल है तो बदकिस्मती से नौजवान इनमें उन्हीं रहा ना नौजवान की भी अर्ज़ कराया तो कि ये हराम है जहन्नम में उन्हनि वारो कम है अल्लाह जी नाराज़गी जो सबब है पाके कोई भी वक्त मौत अची सके थी। ट्राई टू अंडरस्टैंड अगर नशे की हालत में कोई के मौत अचनी तो अल्लाह जी बारगाह में करो मुँह ॾेखारणो। तो प्लीज़
ई लत से दूर रहो, सारा दोस्त अपनायो। अॼु जे दौर में अल्हम्दुलिल्लाह दावत इस्लामी जो माहौल है कि जॾा अहिड़ा दोस्त पाण खे मिलनि था जो पाण मस्जिद ना उन्हों तो याद दे रहा है कि नमाज जो वक्त थी वियो आहे, अचो असांजे साथ। तो हिन तरीक़े से अगर पाण इंशाअल्लाह ही करना है तो बहुत फ़ायदेमंद थी वेंदो। जज़ाकल्ला हुज़ूर, तव्हां असांखे टाइम ॾिनो, अल्लाह पाक तव्हांखे सलामत रखे। ऐं सोशल मीडिया जा नाज़रीन, तव्हांजे ज़हन में बि अगरि को अहिड़ो सुवालु आहे जेको तव्हां अब्दुल हबीब भाई खां पुछणु चाहियो था त असांखे ज़रूरु ॿुधायो, कॉमेंट्स में उन्हनि पंहिंजे इज़हारनि जो ख़्यालु कयो। इंशाअल्लाह अज़्ज़ वजल थी सघे तो मुमकिन आहे त इहो ॿियो इन सिलसिले जो पार्ट 2 बि थिए इंशाअल्लाह अज़्ज़ वजल। ऐं पॉसिबल आहे तव्हांजा सवालात बि अब्दुल हबीब अतारी खां पुछा वञनि ऐं इंशाअल्लाह अज़्ज़ वजल असीं हुज़ूर खां इन जा जवाबात इंशाअल्लाह वठंदासीं।